हेलो सबके के जोहार। मैं मिस्टर हबेल आज रौरे मनकर बीच में मैं एक खास विषय के लेके रौरे मनकर बीच में आए। आज हमने मन आए बिजली मुनि टी स्टेट में और हुआ कर कुछ जागृत युवा मन आए जेमन बहुत ही बेहतरीन तरीका से हमार आदिवासी के प्रोत्साहन करे कर लगुन आज आदिवासी दिवस मनाल गया और यहाँ कर जे युवा मन कर जागृति के देख के बहुत अच्छा लगला कि यहाँ कर युवा मन चाहन आगे बढ़े के लगुन और अपन समाज के अगुआ के लगुन एकजुट होवत हन और सबको मिल के कुछ कार्यक्रम कर थ्रू से जनता के और हमन जे हमारे दर्शक मन हैं और जे कई सारे हमारे आदिवासी मन के जागृत करे कर कोशिश करे के लगे कि आज हमी के जागे के लगे और हमारे अधिकार के पहचाने के लगी और हमी के ओकर अधिकार के हम के लेवे के लगी। इकर विषय में उमने कुछ आदिवासी दिवस के जरिए से संदेश देवे के चाहेना। तो आज हमारे बीच में कई सारे यहाँ युवा मन हैं, ओकर बाद में हमनी मन कर बीच में बड़े मन भी हैं, दादा मन हैं और हमारे पूर्वज मन भी हैं जो मने इस आज हमारे बीच में खड़ा है। तो ये में से कुछ हमने मने जे ई एरिया के लीडर मन है उमन से हमने मन बातचीत करब कि ई आदिवासी दिवस जे है के एगो किस प्रकार से शुरू होलक और एकर काम का है कि आदिवासी दिवस कर महत्व का है कि इस बारे में हमने मने जानब। तो सबसे पहले मैं धर्मवीर दा के दो ना जेगो आज खासकर हमार आदिवासी दिवस कर महत्व कर बारे में बताई। आगे मैं ओकर से सबसे पहले परिचय पूछे के चाहना। दादा, तो तोर नाम का है के और तो कहाँ से बिलोंग करिसला और तो एखन फिलहाल में किस पद में है, सके बतावे होले बहुत अच्छा हो जाता के। মই बिजलीमणि टी गार्डन से हिकोन। मैं आदिवासी युवा संघ कर एक सदस्य हिकोन। आज कर दिन में 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस, ये प्रत्येक चा बागान इलाका में हमिन कर जो युवा संघ है, वो युवा संघ कर आह्वान में सब बागान में मनाल जाते हैं। ये विश्व आदिवासी दिवस मनाए कर पीछे हमिन कर एक ही उद्देश्य है, जे 1994 में जो यूएनओ के द्वारा जे हमिन के राइट्स जो दिला, जे आदिवासी विश्व दिवस काले मनाल जाए, का अधिकार है, ये सब चीज़ के हमिन के वही दिन से जागरूक पब्लिक के करे के लिए और हमिन कर आदिवासी युवा, माँ बाबा सबके अपन अधिकार के जाने के लिए विश्व आदिवासी दिवस पूरा विश्व में मनाल जाए। तो दादा, मैं रौरे से पूछे के लिए चाहना, किस प्रकार कर अधिकार कर बात आदिवासी मन कर लगुन यूएनए कर थ्रू से बात करल जाए, यानी अधिकार देवल जाए? यूएनओ से 1994 में जब स्टार्टिंग होला, उकर से आगे हमीन आदिवासी संगठित नहीं रहे। ये जो यूएनओ एक ऑर्गेनाइजेशन हिके, इकर द्वारा आह्वान इके है करलक कि हमीन आदिवासी मन कर का समस्या है, उके हमीन के जाने के पड़ी, उके कैसे समस्या के समाधान करे के पड़ी। ये सब चीज़ के लिए के हमीन के जागरूक करल गेलक, जैसे हमीन कर भाषा, कल्चर, जाति, धर्म, ये सब चीज़ के हमीन के जागरूक करे के लिए तब से इस पूरा वर्ल्ड में विश्व आदिवासी दिवस मनाल जाता है। तो दादा कर मुँह से हमन सुन ली कि ओकर जुबानी हमन सुन ली कि आदिवासी दिवस हमनी मन कर संगठित होवे के लिए, एकत्रित होवे के लिए, हमनी मन के एकता में आवे के लिए एगो संगठित बनाल जाए, संगठन बनाल जाए और ओकर थ्रू से हमरे मने कई सारे अधिकार के एकता के रूप में पावे के सकब, एकता रह के हमने मने लड़ के हमने अपन अधिकार के ले सकब। से लगिन यूएनओ हमनी के अधिकार दिए है। तो हमनी मन कर बीच में, इस बीच में हमारे बीच में सुनील सिंह बड़ाई का है। मैं ओकर से भी पूछे के चाहूँगा कि आज कर प्रोग्राम में ओकर का अहम भूमिका रहे और ई जे हमने मने यहाँ देख सके ना, पीछे बटे बैनर है ये विश्व आदिवासी दिवस। जिस तरह चीनी के बिना चाय अधूरा है, ठीक उसी प्रकार जमीन के बिना हमारा अस्तित्व अधूरा है। जमीन का मालिकाना हक अधिकार ही हमारा अस्तित्व की लड़ाई है। इकर बारे में मैं ई जे एगो थीम लेके यहाँ प्रोग्राम करल गेलक, तो इस थीम कर बारे में मैं सुनील सिंह बड़क से कुछ बात के पूछे के चाहूँगा। तो और मैंने इस थीम के बारे में बतावा। जोहार। सबसे पहले आदिवासी न्यूज़ के मैं जितना भी दर्शक मिले हैं, जय जोहार जनाना और विश्व आदिवासी दिवस कर ले शुभकामना जनाना। हम इन आई तराई क्षेत्र में जितना भी शिक्षित युवा मने आई, वो मने मिल के साथ में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का सहयोग से बिजली मुनि चाय बागान में हम इन आज। 27वां विश्व आदिवासी दिवस मनाते। तो आज हमार ये आदिवासी दिवस मनाए का साथ में एक उद्देश्य है कि हमिन हमर जे आयो बाबा मने या फिर जे हमर लोकल जे सदस्य है, मन के हमिन जमीन कर अधिकार के बारे में जनाते। काले के हमिन यहाँ कई सदियों से पीढ़ी दर पीढ़ी यहाँ से वास करो, लेकिन 5-6 पीढ़ी होने के बावजूद भी हमरे के अखन जे हमिन पीढ़ी दर पीढ़ी जे घर में रहिला, उ मन के भी हमरे के अपन घर कह कर कानूनी अधिकार हमरे मन के निखे। आज भी हमिन मतलब एक बंधुआ मजदूरी का लेके जिंदगी यापन करो। तो यह चीज़ ली के हमिन एक स्लोगन दी, जिस तरह चीनी के बिना चाय अधूरा है, ठीक उसी प्रकार जमीन के बिना हमारा अस्तित्व अधूरा है। जमीन का मालिकाना अधिकार ही हमारे अस्तित्व के अधिकार है। मतलब ये है कि जमीन का बिना हमारा आदिवासी समाज ही अधूरा है। तो जब तक हमरे के जमीन का अधिकार नहीं मिली, तब तक हमरे के आदिवासी समाज के पूर्ण रूप से पश्चिम बंगाल में सम्मान नहीं मिली। तो यही कह के मैं तो और रौरे से सवाल है मोर कि हियाँ कर युवा मन के एखन जे हमार आदिवासी युवा मन हैं, जे अपन अपन काम में बिजी हैं और उमने कई सारे बात के नहीं जाने, तो उकर लगिन रौरे मन का संदेश देवे चाहिए। तो सबसे पहले मैं तो यह कहे चाहूँ जितना भी युवा मन के हैं कि उमन के जागे के पड़ी। नहीं जागल से हमिन जे पिछड़ते जा, जैसे कि हमिन उदाहरण स्वरूप में देखे सकेला, चाहे बगान में पहले कितना अच्छा सुविधा मिलत रहे, हमरे के गाड़ी मिलत रहे, शादी जाए के गाड़ी मिलत रहे, मेला जाए के गाड़ी मिलत रहे, लेकिन आजकल हम जागरूक नहीं थे, तो परिस्थिति ऐसा नहीं जाए कि आजकल हमरे के एम्बुलेंस भी सही से नहीं मिलेगा। आजकल इमरजेंसी केस में भी हमरे के एम्बुलेंस ले हमरे के तरह मतलब दर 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 भटके के पड़ेला। साथ में हॉस्पिटल में कोई भी बड़े बीमारी हो या छोटे बीमारी हो, बस दुई टैबलेट दे के भेज दिया। ये एक तो उदाहरण है कि हम जे जागरूक नहीं बनो थी ये चीज़ लेके। जिस प्रकार हम जब तक जागरूक नहीं बनो, तब तक हमार आदिवासी समाज ले शोषण होते रहे। साथ में हमें और एक उदाहरण देख चाहूँगा कि हमार आदिवासी जे उत्तर बंगाल में आए, वो मन के ज़्यादातर हिंदी मीडियम में पढ़े ना, लेकिन उमन से छल करल जाल, उमन के सरकारी नौकरी से दूर करे के लिए उमन के बंगला में लिखे के लिए मजबूर करल जाए। हमरे के यही डिमांड है कि अगर बंगला में ही लिखे के, बंगला में ही हमरे के इंटरव्यू देखे, तो हिंदी कॉलेज काले चले सरकार? तो यह चीज़ भी के हमें भी हमरे के जागरूक होए पड़ेगा। काले की सरकार हमरे के छल करत थे, तो एक लिए हमरे के आवाज़ उठाए। बगान बगान में ही 9 अगस्त कर एक ठो विश्व आदिवासी दिवस, ट्राइबल डे है, वर्ल्ड ट्राइबल डे है, क्योंकि हमने मतलब सबके मनाए के चाहिए। तो इस समय हमने माने और एगो शख्सियत से बच्चा बात करो, जेगो बिजली मुनि कर स्थानीय व्यक्ति है के और यहाँ कर वो भी किसी न किसी पद में है, लेकिन आज हमें माने आदिवासी दिवस कर कह के कोनो पार्टी कोनो तर से नहीं है, लेकिन हम माने सब कोई एक एक आदिवासी कहे। कहने का मतलब सब कोई हम माने एक एक और सब कोई हमन अपन अधिकार कर लोगन लाड़ो थे। तो उसने है हमार जगन एगो सर है, उगो अपन परिचय के देवी और ओकर अपन पद के बताई और उगो आज कर दिवस के लगन वो का कहे चाहेला ओकर बच्चा में। आज तराई डुअर्स में बसोबास करे वाला एक आदिवासी मन हमरे आज 200 साल से भी हमने बसोबास करते हुआ थी, लेकिन आज भी हमने ऐसे बहुत परिस्थिति से हमने गुजरो थी और बहुत ऐसे फैसिलिटी जे सरकारी तौर से या तो बगान कर तौर से हमने के जो मिले वाला चीज़ है, वो भी ढंग से नहीं मिलो थे। और ये चीज़ के देखते हुए मैं कहबू, हमार पश्चिम बंगाल सरकार आज आहे वर्तमान मौलिक अधिकार हमने के मिली और देवी सोच रही हमरे, लेकिन 15 साल बीतने के बावजूद भी आज हमने जे घर में रहो थी, वो घर के हमने अपन कहे नहीं सकी। काले बहुत ऐसे राजनीति वाला आलाई गेलाई, लेकिन आदिवासी समाज के चाय बगान क्षेत्र में रहे वाला आदिवासी मन के एखन भी दरकिनार रह के चल जाते हैं। तो मैं यही आह्वान करबू कि विश्व आदिवासी दिवस हमरे 9 अगस्त के मनाइला और ऐसे मनाते रहा और जे नहीं जाने वाला आदमी के अपन अधिकार कर प्रति हमने जागरूकता करब। एक घर कर लगिन, एक जमीन कर अधिकार कर लगिन, हमनी के एखन भी संघर्ष करे के पड़ा थे। काले तो ई चीज के हमनी के संघर्ष तो हमनी करब जरूर। जब जंगल झाड़ के हमनी काट के एक अच्छा चाय बगान बना सकली, तो का हमनी इस सरकार से, कोई भी सरकार हुई, उकर से भी हमार इसी तरह हमार आंदोलन। जो हमार अधिकार कर लगिन हमार आंदोलन करे है, हमने करते रहा। अधिकारी रहन, पदकर अधिकारी, उमन से हमने मन बातचीत कर ली और औरे मन के रूबरू करवाली। और हमने मन एगो चीज देख ली कि चाहे कोनो भी पार्टी हो, चाहे कोनो भी आदमी मन हो, हमने मन सब कोई एकजुट हुई के, चाहे आदिवासी पार्टी हो, चाहे विकास परिषद पार्टी हो, चाहे टीएमसी या बीजेपी, लेकिन जब हमने मन कर अधिकार कर बात आवेल, हक कर बात आवेल, हमने मन के एकजुट हुई के लड़ाई करे के लागिन, हमने मन के संघर्ष करे के लगी। वह चलते आज हमने मने आदिवासी दिवस के रूप में सबके के यूनिटी में बढ़ातीन, ताकि हमने ऐसा नहीं कि बीजेपी वाला और टीएमसी वाला हमरे आदिवासी में झगड़ा करवान, ई ना हो कह के हमने मने सबके के यूनिटी कर जरिया से, इस आदिवासी दिवस कर जरिया से मैसेज पहुंचा के लिए यहाँ कर जो युवा मन हैं वो मने मैसेज पहुंचा के लिए चाहे ना। एकता अनेकता में नहीं बल्कि एकता में बल रहेला। ते लेकिन मैं हमन आदिवासी भाई बहन मन के बताऊं कि हमन के एकजुट होके हमन के अपन हक लेकिन लड़े होई। बस मैं ये कहता हूँ हम आज कर इस अवसर में। तो धन्यवाद, हमने मगर बीच में जो असद भाई है उनका धन्यवाद कहना। तो आज हमने मने बिजली मुनिकर जे आदिवासी दिवस मनालन, यहाँ कर युवा माने, यहाँ कर माँ माने, यहाँ कर आबा माने, यहाँ कर भाई माने, बहन माने जे आदिवासी दिवस मनालन और वो मन कर एक ठो मैसेज है कि हमने मन सबको यूनिटी में आए के हमने मन अपन अधिकार के, हमने मन जो जमीन कर अधिकार है। जोहार का नारा है, भारत देश हमारा है, हमारा है। जो देश के मूल निवासी है, देश के मूल निवासी है। हम सब आदिवासी हैं। हम सब आदिवासी हैं। हमरे के खुद के जाने के लिए यूएनओ के दिन गलत से के लिए जनैला जय जोहार। जय जोहार। हमार पूर्वज मन के जनैला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। बिरसा मुंडा के जनैला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। सिद्धू कानू के जनैला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। तिलका माझी के जनैला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। हमार सब अगुआ मन के जनैला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का राज्य सभापति बिरसा तिर्की के जनैला जय जय जोहार। जोहार, जय जोहार। हमार आदिवासी सांसद श्री जॉन बारला जी के जनैला जय जोहार। जय जोहार, जय जोहार। हमार आदिवासी यूनियन मंत्री ब्लू चेक बड़ाइक जी के जनैला जय जय जोहार। जोहार, जय जोहार, जय जोहार। हमार जितना भी एमपी एमएलए मने आहन उमन के जनैला जय जय जोहार। जोहार।